मस्त हन दी। अच्छा, बढ़िया। खाना पीना होगे तो सब झन संगवारी मन के? अउ मौसम आप मन साइड के कइसे कइसे, मतलब बारिश वारिश होथे कि धूप करे भाई? हमर साइड तो 2 दिन बस हल्का हल्का धूप करिस हे, ओकर बाद फिर से बारिश चालू होगे एकदम। अइसे लगत अब के मौसम ला देखत हो ना, 15-16 दिन से ज्यादा होगे संगवारी, 20 दिन होती आ जाथे, पूरा धूपे नइ करे, तो अइसे लगत जैसे कि कभी कभार अइसे लगथे कि एकदम मस्त बारिश होथे जैसे कि ना, लेकिन अब तो बारिश से ना मतलब अइसे एकदम नफरते टाइप के, इतना किचिर काचर में कंझट लगथे ना, दिमाग खराब हो जाथे। थोड़ा धूप हे। अच्छा, प्रेम सोनवानी, हाय हेलो। कुछ नहीं, मौसम गर्मी धूप है बस। हमर साइड तो धूप नहीं, हमर साइड पूरा पानी गिरत रहिस हे एकदम। हमन कब धूप होही हमर गाँव में अइसे करके देखत हन, धूपेच नहीं होथे एकदम सब साइड, कुछ भी कुछ भी। भाई प्रेम सोनवानी, जब से सावन लगे हे तब से पानी। हाँ, सही बात है एकदम। हाँ, वही दिन से हमरो गाँव पूरा स्टार्ट हे, पूरा पानी अच्छी गिरत हे संगवारी हो। तो संगवारी हो, कहीं मत जाओ, अपन हा लाइव वीडियो में जुड़े रहो। सब झन संगवारी मन हा अपन कमेंट करके बताओ कहाँ कहाँ से जुड़े हो तेला, है ना। और चैनल में नवा संगवारी मन सब्सक्राइब कर लू, चैनल अगर सब्सक्राइब नहीं करे हो ता। और मोर व्लॉग वीडियो मन ला अपन देखू संगवारी, शॉर्ट वीडियो भी मैं डेली डालता हूँ, तो शॉर्ट वीडियो भी देख लू अपन हा, है ना। और इंस्टा में भी मोला फॉलो कर लू, इंस्टाग्राम के आईडी हरे पायल साहू 2059 ऐसे करके। पानी गिरेगा, अच्छा। थानेश्वर साहू, हेलो। सुनील सिंह, हाँ हाँ करके बोलत, मैं सरकार से। का बोलत हस भाई, सरकार से करके सोनवानी। हरीश कुमार, ओके। तुलेश व्लॉग्स, भाई कहाँ चले गए? कुछ काम होही भाई, ओकर कारण से वहाँ चल दिस। मन साहू, हाय हेलो। अउ कौन कौन संगवारी मन जुड़े, जल्दी कमेंट करो संगवारी। मक्खी मन बैठे। ऑफिशियल व्लॉग, हाय हेलो। ओके, ठीक है, कहा खाना पीना हो गया? हाँ भाई, हो गए। प्रेम सोनवानी, अपन के खाना पीना? चल दीदी, बाय बाय। हाँ भाई, ठीक है। दी, आप कितना दिन हो गया व्लॉग बनाते हुए? मोला तो हो गया भाई, साल भर होती आए थे मोला व्लॉग बनात। खेत आए हूँ। अच्छा, साल भर होती नहीं, साल भर हो गए मोला व्लॉग बनात। कहाँ से है? मैं हाँ चंपारण से हूँ। संगवारी हो, सपोर्ट करो, चैनल ला सब्सक्राइब कर लो अगर आप मन सब्सक्राइब नहीं करे हो तो, है ना, और सपोर्ट बनाए रखो संगवारी हो। जल्दी जल्दी कमेंट करो ना संगवारी हो, ऐसे में समझ में नहीं आए का बोलना, तो ऐसे अकेला अकेला बस आप मन के कमेंट आथे तो ओकरे रिप्लाई करे बर मैं हाँ लाइव आए रहते, लेकिन आप मन के कमेंट ही नहीं आना तो मजा नहीं आया। ठीक तो दी, अच्छा हाँ, बाकी सब्सक्राइब लोग नहीं जुड़े हैं। रूपा व्लॉग और जान जानी व्लॉग्स वाले आज, हाँ भाई जुड़े नहीं, पता नहीं बिजी होही दी मन हा, उनकर कारण से। तुलेश भाई भी चल दिसे, काबर ओला भी काम होही, वरना जुड़े रहते वो हमर लाइव वीडियो में। और मैं तो कभी कभार, मैं खुद कई झन के जुड़ नहीं पाऊँ, कभी कभार जुड़थों ना, और नहीं जुड़ पाऊँ ना तो बाद में देख लेथों। ओखर मन के लाइव वीडियो ला जब खत्म होथे ना तब देखथों। 40 झन संगवारी मन जुड़े, लेकिन संगवारी मन के कमेंट नहीं आते। जय जोहार टीके वर्मा व्लॉग, जय जोहार भाई। का करत हस, सब बढ़िया? आए रेहेस कल लाइव में, देखे नहीं हो। हमो जावत हन त अब। ठीक है। दी, आपका चैनल मोनेटाइज हो गया है क्या? मोर तो अभी नहीं होय भाई, वॉच टाइम मोर कंप्लीट नहीं होय, ओकर कारण से अभी। तोर कत्ते भी व्लॉग बनात हस का? अजीत व्लॉग्स करके लिखा है। नहीं होय अभी मोनेटाइज चैनल ह, हो जाही बहुत जल्दी लेकिन।